मझनिया तरिया पार मयाबे, बइठे रहूं इंतजार मा। एती दे। मोरे करिया रे तोला झूलना झुलाहूं आमा के डार। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कइसे हो आप मन हा? आशा हे, उम्मीद हे आप मन एकदम मस्त हो, स्वस्थ हो और अपन अपन लाइफ में जबरदस्त हो। हमन एकदम मस्त हन संगवारी हो, आप मन के मया दुलार, भगवान के आशीर्वाद से। संगवारी हो, अभी बजे हे टाइम सुबह के 10 और ड्यूटी जाए के टाइम हे, काबर कि टिफिन जोराए माढ़े ये दे और निकलने वाला हन हमन ड्यूटी में। और हमर मयारू हा लिपा पोती चलत हे ओकर। वैसने मत के मेकअप करत हे भाई। फुलवा पाना बंदन मांग सजाहूं, दू दिन के नैना चार मा, झूलना ल गिराहूं आमा के डार मा। तो संगवारी बने रहू ब्लॉग में आज के हमर। और आप मन देखत हो आज हरे करू भात, अउ हमर मयारू ह नइ गे हे तीजा। नहीं भेजिस संगवारी हो मन खातिर। मोर तीजा के लुगरा, मोर तीजा के लुगरा। संगवारी हो नइ गे हे एखर मन तो ऐसे से करत हे गा। ठीक है संगवारी, बने रहू, काबर टाइम बहुत ज्यादा होथे, मोर काम में जाना है। ठीक है। या क्यों? कैसे लेबे नहीं? इधर देख के बात कर। कैसे नहीं लेबे? ताय बता तो। काबर लूहूं? कार नहीं लेबे, त कार नहीं भेजे है। ये कुलकू। ओके भरता है भाई। आलू 10 किलो। भाई के मोर भाई फोन करके बुला हवे, जा हूं ते जा। जा ना त जा, जा, जा। लेबे कि नहीं लेते, बता। नो, ओ चिल्ला। का? काला नहीं बहनी नहीं लेना। हाँ, लेबे का? का चीज ले? केला सेब खा। का करबे केला सेब खा? काली घर धर धर के लेबे। काली रोड में नहीं मिली? हाँ। सस्ता है। ठीक है संगवारी, बने रहो आज के हमारे एक नए ब्लॉग में। तो ही कहा था आज करू, ये करू की है? तो माँ की से कहा था। कैसे? करू भात हे, शनिवार के करू भात खाए और संडे के उपास रही। हाँ। और सोमवार के दिन फरहार है, ऐसे की। देखे संगवारी हो, आज का था, महू आज करू भात ही कहत रहे सुबह कन, है ना? और अभी हमें काम से शाम हो गए, केवल 8 बज के संगवारी हो। और करू भात ही कहत, मतलब करू भात में मतलब करेला नहीं खाते, करेला खा के उपास रहिथे वाला, तो वही वाला हरे कि कहत रहिस मोला, तो मैं करेला ना कि जात रहूं, इच्छा काम ले आऊं। और नो हरे कहत। त बताई त नो हरे कहत। ले, ठीक है। और हमर माँ बेचारी शुरू से बता दे रहिस हे कि संडे के दिन करू भात हे और सोमवार के उपास रहिबे और मंगल के फरहार रहिबे। त दू ठन वाला, दू ठन तो दू वाला चलत हे। ओइसने चलत के दादा, हम नहीं जाने। का पता। हाँ संगवारी, दू दिन ले मानत का बताओ तो कमेंट में, हमन नहीं जानन काबर कि हमन एती बर एथन, माँ पापा मन नहीं है तो कोई सियान नहीं त नहीं जानत है ना। त बताओ, दू दिन ले मानत हे कि एक ही दिन मानत हे सिर्फ, मतलब कल के खाए रही। ठीक है संगवारी, मिलहूँ गोड़ हाथ धो के ना रात का। तोर गलती है, मोर गलती थोड़ी नहीं। बताओ संगवारी हो, हमन ना साड़ी ले के थे अभी सुमित बाजार, और टाइम 9:30, 10 बज जाते हैं, और अतके टाइम बंद कर दी दुकान। अच्छा होई रे, बच गया खर्चा। हैं? गे हन जस्ट बंद करत रहिसे। हाँ, अब ओकर बाद का कहथे, चल ठीक है, ऐसे करके नहीं गए ना, मतलब सुमित बाजार बंद। हाँ, मोला तैं चूड़ी ले ले, ये ले ले, वो ले ले, वहाँ गए तो वो बंद हो गए। कैसे लगी ता सब कुछ बंद होई ता? मुस्चाई मत मारे का। यो, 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 यो। नोट के भरता है। का? का? ते कहाँ जाते? का सब्जी बनाता? चटनी। सुबह कन का बना हो दादा? सुबह कन बना देबे उल्लू। का? हाँ। त संगवारी वो दू जगह गे रहेन, बढ़िया अच्छा खासा, अउ बंद हो गए। ठीक है संगवारी, और हमर घर में वो अभी तीजा नहीं गे हे, तो थोड़ा सा उदास हो जाथे, बुरा बुरा वाला बात करबे ना, तहन जाते माते वैसे करके नहीं गे बेचारी, कैसे करबे। संगवारी हो, मतलब ना, ये अंधियार हो जाथे, इसे करके वीडियो वगैरह बनाथन त ये वाला लाइट ला ले रहे हूँ मैं, बार के दिखात हूँ। कैसे बन? तो चाचा तांगे होए। कपड़ा टांग दे, फरिया। रसगुल्ला ना। कहाँ ले? हैं? तुम्हर घर के? ऐसे नहाए नियत से दिखत। दो ठो गुलाब। और कौन बनाया रे? मम्मी? रख दे अभी। तो ठीक है संगवारी, बने रहू ब्लॉग में। और टाइम भी बहुत ज़्यादा हो गया, अब मिलबो नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ, नवा ब्लॉग बनाबो त। ये देखे तो रख दे न, उसने कार चोरा था। अरे कटोरी में रख दो ना, तो कटोरी में डाल देना यार। का हो जी, फूट जी, अंडा हरे हो? नहीं, मौसा है, वो देखा। अरे, हाँ, तो अरे बता यार तेरे चाची के यार। तो मिलबो संगवारी हो नवा वीडियो में, ठीक है? और कल जो जाबो सुमित बाजार और आप मन दिखाबो। साड़ी नहीं जान भैया, कल जो जाके देखबो अगर हो सकी तो, टाइम रही तो, ठीक है संगवारी? और रखत हन यहीं पास वीडियो ला। हाँ, संगवारी अब पारी है टेस्ट गुलाब जामुन ला करे के। एकदम मस्त है संगवारी, रसा चुचवा गे और ज़्यादा मीठा है, मतलब गुलाब जामुन मीठा रहिथे, लेकिन मस्त है। बाय बाय।